रानी हो। मनी मेराज अब भोजपुरी इंडस्ट्री में ई ठान ले कि खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह को पीछा कर देना है। हम राजा ना महाराजा हैं कि ताज। काहे से कि मनी मेराज के भैया एगो बहुत खतरनाक गाना आ गिल बा देहाती लेवल के। कहा जाला कि मनी मेराज देहाती लेवल से उठल बड़न आ देहाती में वीडियो बना के सोना चांदी के कैसे तोहके कुन। भोजपुरी इंडस्ट्री में ई देखैले बावन कि कॉमेडी कैसन बनेला। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में गाना ले आके राजा महाराजा जौन गाना लाइल बावन राजा महाराजा, नाम तो राजा महाराजा के बा लेकिन काम उनकर देहाती एकदम गांव जवार के देहाती एकदम काम बा। जब चांद जी गाना देवेलन मनी मेराज के, मनी मेराज जब डांस करलन उ गाना पर तो भैया का बवाल मचावेलन आ का डांस छेड़ेलन। काहे से कि मनी मेराज के अब कहल जाता कि खेसारी के बाद अब पावर स्टार पवन सिंह के बाद तीसरा रूप लेवे वाला बड़न मनी मेराज। राजा महाराजा जौन गाना आइल बा भैया इतना तेजी से वायरल होता, कहल जाता ई कि खेसारी लाल यादव ले कमो नहीं खन मनी मेराज। खेसारी लाल यादव जैसे लेवेलन गाना वही तरीका से मनी मेराज गाना लेके आवतन। हर 5 दिन के बाद मनी मेराज अपन ई गाना दे तड़न भोजपुरी इंडस्ट्री में। राजा महाराजा तो जना के गाना कैसन लागल मनी मेराज के। काहे से कि मनी मेराज के ई गाना के वीडियो में कमेंट में ई कहल जाता कि मनी मेराज कभी भी अश्लीलता गाना पर डांस निखन कैले, अश्लीलता गाना नैखन गवैले। आ ई कहल जाता कि खेसारी लाल यादव गाना चुरा लेते हैं, खेसारी लाल यादव अश्लीलता गाना गा देते हैं। लेकिन मनी मेराज भैया अपना मुंह से कहले रहन कि भोजपुरी इंडस्ट्री में अच्छा भी गाना पर वायरल हो सकेलन आदमी। लेकिन ई बात सच साबित करत एकदम निकलत रहन मनी मेराज। तो भैया तो जना एगो छोटा सा प्यारा सा कमेंट करके जरूर बताइए जा कि मनी मेराज के हई राजा महाराजा गाना कैसन लागल तो जना के।